सुथरो फोन। ये कोनी ठायो, ठा लेतो तो बात ही हो जाती। तो अब तू म्हारी तो माने तो फोन मत करे बीने, जार कोई की गाड़ी लिया, जो बीने ठेठ ही चल चाला, चाल री बात कर लेला। अरे बात काई कराला रे, कियां भी ठंडा पाणी का छांटा दे दूंआ, अर थारा हाथों हाथ ही फेरा करा लेऊंली। ये तने बार तो कियो ही छो भाई, वो मुहूर्त पेली ब्याव कियां करवाऊलो? वो कत्तो इज्जतदार आदमी छे, वो सारी तैयारी मुहूर्त का हिसाब सूं कर मेल्यो होलो। अरे तो आपणे तैयारी सूं काई मतलब छे? आपणे तो बस एक बार कियां भी फेरा फिर फिरा अर बीनणी इंडिया जाए, आपां तो भलाई सूं रोटी भी इंडिया आर ही खा लेला। ए डोकरी, थे तो इंडिया are खा लीजो चाहे रोटी, पण मैं तो बड़े ही जीम रहूंली। मेरे सूं कोनी खाई जाए सूखी रोटियां रोजीना की रोजीना। हाँ, जिमा लेवांला, तू तो माथो मत खा, चुपचाप बैठी रह। अरे डोकरी, सारा काम आपणा हिसाब सूं कोनी हुवे, आपां तो बना इज्जत का छां, पण आगला के तो इज्जत छे के, बीके बेवारी भी छे, रिश्तेदार भी छे, बे काई केला बीने। अरे रिश्तेदारां की तू क्यों चिंता कर रियो छे? बा सब म्हारा माथे छोड़ दे, मैं म्हारा हिसाब सूं राजी कर ल्यूंली। आपां सगाई तणी भी तो राजी कर ही लिया, अर हाथों हाथ ही ब्याव को मुहूर्त कढा लिया। जियां देखजे फेरा भी फिरवा लेऊंली, तू एक बार चाल तो सही। ये तो फेर भी इयां ही कियां चालां, मैं हाल तणी ब्याव की काई तैयारी कोनी करियो, न तो कपड़ा लत्ता ले आयो, अर न ही घोड़ी बाजा आळा ने करियो। क्योंकि मां देऊं गाल पीळा चावळ हुया बाद में, मैं तो ई काल बी काका का चक्कर में अलझ रियो छूं। अरे जणा ही तो खे री छूं मैं तने, भाई फटाफट फेरा फिर ले, नहीं आंका चक्कर में तो अलझ्यो काई, हाल तणी अब अलझेलो। इंडे मामलो तो गड़बड़ होबा ने तैयार हो रियो छे, अर तने कपड़ा लत्ता अर घोड़ी बाजा सूझ रिया छे। हावड़ा, कपड़ा लत्ता अर घोड़ी बाजा ज्यादा जरूरी छे कि बीनणी ज्यादा जरूरी छे? डोकरी, चाहे इन मत दिराजे नया कपड़ा, पण मने तो दिरा ल्याजे, मैं पुराणा कपड़ा कोनी पेर जाऊंली। बड़े कोई काई केलो, के आ छोरी बावली छे के, जो पुराणा कपड़ा पेर आगी। अरे तने तो नया ही दिवावांला, तने पुराणा कपड़ा में थोड़ी लेर चालांला बींडे। छोरा, घोड़ी बाजा का अर कपड़ा का चक्कर छोड़ दे, नहीं आंका चक्कर में तो बीनणी बना रह जाएलो। अर कोई का साधन की व्यवस्था कर ले जो चालां बींडे। चल तो देखां, ल्याऊं छूं मैं कोई को साधन। अर बी म्हारा सुसरा को फोन उल्टो आवो जणा बीने खे तो द्यूं के म्हे बरात लेर आ रिया छां। नहीं, नहीं, फोन माळे काई कोनी खेणो छे। फोन माळे खे देलो तो वो क्यूं र क्यूं बहानो कर देलो। अर फेर थारा सूं जवाब ही कोनी दियो जाएलो। आपां तो सीधा घरां ने ही चालांला। ठेठ गेड़ा ने तो खाली हाथ वापस खिंदाबा सूं रियो। हाँ, आ बात भी सही छे। चल तो बीको फोन आवलो जणा मैं ठाऊं ही कोनला, डायरेक्ट चली चालांला। बेटा, अब गयो तू काम सूं, तने बींडे तो वो बचा लियो छो, पण अब इंडे कुण बचावलो? थारो तो खेल खत्म करूंला। काका यार, आज इंडे कियां बैठ्यो छे? मैं सुबह गयो छो जणा भी तू अड़े बैठ्यो छो, अर अब भी इंडे बैठ्यो छे। घरां ने कोनी जाए काई? घरां ने जार काई करूं यार राजू, घर तो मने सूना सूना लागे छे। बियां तो विकास ने विदेश गया 4 साल होगी छी, पण पेली बीका आबा की आस छी, जणा घर मने अत्ता सूना सूना कोनी लागे छा, पण अब बीका आबा की आस ही कोनी, जणा घर तो मने खाबा ने भागे छे। काका, यां कताक दिन घरां सूं दूर रहलो तो तू, तने धीरे धीरे विकास के बिना जीबा की आदत ढालनी ही पड़ेली। अब तू मने ही देख ले, आज भी म्हारा खेत ओड़ी जाऊं के जणा यां लागे छे भाई, निकिता की माँ तो कड़े काम कर री होली, अर निकिता हमणे ताणी चाय पाणी लेर आती होली। पण बे दोन्यू ने दिखे के जणा खूब तो दुख हुवे छे अर खूब रोज आवे छे। राजू यार, तू तो रोर थारो मन हळको कर ले छे, पण यार मैं तो रो भी कोन सकूं। अगर मैं रो लियो के तो विकास की माँ और कमजोर पड़ जाएली। मैं अंदर सूं चाहे कत्तो ही टूट गयो हूँ, पण ई बात को बीकी माँ ने एहसास कोन होबा दूं, जिसूं घरां के बारा न आर म्हारो जीव हळको कर जाऊं छूं। हाँ काका, काकी के सामने तो दुखी रहबो भी मत करे, क्योंकि काका आपां तो आपस में एक दूसरा को दुख बांट ल्यां छां, पण काकी बिचारी आपको दुख कुण कन बांटे? थारा मन में चाहे कत्तो ही दुख हुवे, पण काकी के सामने तू हमेशा खुश रहबो करे। काका, निकिता की माँ छी के, जद ते मने दुख को तो एहसास कोन छो। म्हे दोन्यू आपस में एक दूसरा का सुख दुख ने बांट ले छा, पण असली दुख को एहसास तो मने निकिता की माँ ने म्हारा सूं दूर हुया पाछे हुयो छे। काका, जयां मैं निकिता की माँ ने खो दियो के, बयां तू काकी ने मत खो दीजे। काकी को साथ तने बहुत मजबूत बणावलो। राजू, बीने खोबा की तो यार मैं सपना भी कोन सोच सकूं। बीने खोबा का डर सूं तो मैं म्हारा चेहरा माळे झूठी मुस्कान राखूं छूं। बीने खो दूंला तो म्हारो काई हुवेलो, क्योंकि बीके अलावा ई दुनिया में म्हारो कोई कोने। जणा ही तो कह रियो छूं काका, भाई बीके सामने हमेशा हंसतो रहबो करे। अबार तो चालूं छूं मैं तो, म्हारो फैक्ट्री में जाबा को टेम होगो। अर थारो मन हळको हो जाए के जणा तू भी घरां चल जाजे। अरे माँ, देख री काई छे, ई निकिता ने मांय ले जार पटकने, नहीं अबार ईंकाळा काका की ऐसी तैसी हुवेली के, तो फेर ईंको जीव बळेलो। यार निकिता हाल ताणी तो सही सलामत छे, ए निकिता के काई कोन करया। निकिता, जंदाड़े पुलिस के सामने तू म्हां तने आ खेरी छी के भाई आंसूं खतरो छे मने, पण अब देख ली के खतरो कुणसूं छे तने। अरे खतरो ईंने कोने, खतरो तो तने छे। तू तो आ खेरियो छो कि मने निकिता सूं कोई मतलब कोने, फेर अब इंडे काई थारी ऐसी तैसी करवाबा ने आयो छे? पहली तो काई मतलब कोन छो, पण तू या खियो कि भाई निकिता ने कट्टा में घाल र आया, बाद में बीने बारा ने कुण काढ़्यो? जणा मने एहसास हुयो कि थे निकिता के साथ क्यूं न क्यूं गलत करबा में छो। बीका बाप में तो अती हिम्मत कोने कि निकिता के साथ गलत हो रियो जिने रोक दे, पण मने ध्यान होता सातर मैं निकिता के साथ गलत कोन होबा दूं। मालजादी छानी मानी मांयने पड़ी रीजे, अगर बारा निकलबा की कोशिश कर ली छे के तो गोडा तोड़ दूंली। छोरा की गलती पकड़ र पूछ री ने, ओ आपणे खिलाफ काई काई सबूत भेळा कर मेल्यो छे। अजी कुणसा सबूतां की बात कर रिया छो थे? मैं निकिता ने बचाबा ने सिर्फ आज आयो छूं। आज सूं पहली जो थे निकिता के साथ करया के, बीको मने काई कोन ध्यान। बीका बारा में खे तो थाने ध्यान छे, अर खे निकिता ने ध्यान छे। बेटा, तू चाहे अब कत्ती होशियारी लगा ले, पण अब कोन बच सके। म्हे निकिता ने कत्ती बार मारबा की कोशिश कर लिया, पण हर बार तू बचा लीजे। मैं कुण हूँ छूं निकिता ने बचाबाळो? ईंने तो ईंका माँ बाप को प्यार बचायो छे। थारो थोड़ा सा दिन को झूठो प्यार इका माँ बापां का जिंदगी भर का प्यार के सामान कांई कोनी। निकिता सही छी जद तक तो तू बीके सामान झूठा प्यार को नाटक करतो रियो। अगर थारो अबाळो चेहरो बीके सामान बी टाइम मला जातो तो बा तने ठुकरार खुद का माँ बाप कन चल जाती। अब तो निकिता एक टाबर की बराबर छे, बीने समझ ही कोनी कि बीके साथ कांई हो रियो छे। हो सके छे भाई, निकिता ने बीका कर्मां की सजा मिल री छे, पण अगर बीने बीका कर्मां की इयाण की सजा मिल री छे, तो अब तू सोच ले, तने थारा कर्मां की कियाण की सजा मिलेली। म्हां सूं भी न डरपे तो भगवान सूं तो डरप। भगवान के घर देर छे पण अंधेर कोनी। आज तू निकिता के साथ अत्तो बुरो कर रियो छे, तो एक दिन थारी साथ बीसूं भी बुरो होलो। अरे म्हारी साथ तो कांई ठीक बुरो वेलो, कोनी वे, पण बुरो तो अब थारी साथ वेलो। बेटा, बियां तो मने थारा सूं कोई मतलब कोनी, पण अब तू म्हारा काम का बीच में टांग अड़ा रियो छे के, तो अब थारी ऐसी तैसी वेली। मैं जो काम सोच लियो छूं के, वो कर ही रियो छूं, बीने न तो तू रोक सके अर न ही थावड़ो बाप रोक सके। थोड़ी बहुत शर्म भी आवो चाहे कोनी तने? थारी जिद के कारण तू कत्तीक छोरियां की जिंदगी खराब करेलो। एक घर ने तो बर्बाद कर चुक्यो तू, पण अब दूसरा घर ने बर्बाद मत करे। अरे पूरी दुनिया की ठेकेदारी तू ही ले मेल्यो छे कांई? मैं कांई भी करूं बीसूं तने कांई मतलब छे रे? मतलब छे मने, एक बेटी की साथ अन्याय हो जणा बीका बाप में कांई बीते छे, ई बात को तने कोनी ध्यान, पण मने ध्यान छे। तू निकिता की जिंदगी तो खराब कर दियो, पण अब मैं दूसरी छोरी की जिंदगी खराब कोनी होबा दूं। जिकी साथ तू ब्याव करबो चावे छे, बीने मैं सारी सच्चाई बता दूंला। भलाई सूं इके लिए मने कांई भी करनो पड़े। जो तू म्हाने अत्तो पागल समझ मेल्यो छे कांई कि म्हाका अत्ता काम बिगाड़्या बाद में भी मैं तने सही सलामत छोड़ द्यांला? अरे थे म्हारी साथ तो भलाई सूं कांई भी कर लीज्यो, मने म्हारी कोई चिंता कोनी, पण दूसरो ब्याव कर्या पाछे निकिता को कांई सतूनो छे, आ बता मने। देख, सतूना की तो इयां छे, अगर बा ज्यादा फड़फड़ाट न करी गी तो टेमा टेम दाल रोटी मिल्या जाएली, और अगर ज्यादा ही फड़फड़ाट करी तो निकिता को और थारो एक ही सतूनो छे। अरे छोरा, तू इकने क्यों झूठो ही टाइम खराब कर रियो छे? इको क्यूं करनो छे जो कर करार फ्री करने ही ने, फेर आपां ने चालनो भी छे। ए डोकरी, करनो कांई छे रे, इको तो साला को खेल ही खत्म करांला, क्योंकि अबार की टेम माळे आपणा रास्ता को सबसूं बड़ो कांटो ओ ही छे। अरे नहीं छोरा, इयाण को काम मत करजे, अबार आपां शुभ काम में चाल रह्या छां, अबार तो इका हाथ पग बांधर मायने पटक दे, उल्टा अर सोचांला कि इकी साथ कांई करनो छे। हाँ डोकरी, इयां ही करवा दे, ले चाल रे मायने। मैं कड़े ही कोनी जाऊं, मैं निकिता की अर तू दूसरो ब्याव कर रियो छे, बी छोरी की जिंदगी बचा ल्यूंला। अरे बाकी जिंदगी तो बच जाएली, पण फेर थारी जिंदगी कुण बचावेलो? तू तो चाल मायने। नहीं, मैं कड़े ही कोनी जाऊं। अरे चाल चुपचाप, नहीं अबार घीस लेर चालूंला, चल। डोकरी, कोई कपड़ो दीजो, बीका मुंडा ने बांधूं, नहीं वो सालो पोपाट करेलो। हेलो। राजू, मैं बहुत बुरो फंसगो, बचा ले मने। क्यों नंदू, कांई बात होगी? कड़े छे तू? राजू, मने। Hello, hello. काका, ओ काका, आओ रुक। काका यार, म्हारे कन नंदू को फोन आयो छो। अर वो आ कह रियो छो भाई, मैं बहुत बुरो फंसगो, मने बचा ले। हैं? अब कठे छे नंदू? कांटी की यार काका खड़ी छे, बो मने बता रियो छो, अर बताता बताता ही फोन कट गो। अर मैं बीकने वापस भी फोन करियो छो, पण अब बीको फोन ही कोनी लाग रियो। अरे यार, मने तो यां लागे छे नंदू फेर बाई गलती कर दियो दिखे। काई वियो काका, काई सोच रियो छे? कयां पतो लगावां कि नंदू कड़े छे? आपां नंदू ने किया छा कि निकिता ने दिमाग में सूं निकाल दे, वो छोरो नंदू के साथ क्यूं गलत न कर दियो है। काका, काई सोचां ही जा रियो छे? मने यां लागे छे भाई, जरूर तू कोई बात छुपा रियो छे म्हारा सूं। जो भी बात छे कि जो मने साची साची बता दे, म्हारा सूं काई मत छुपावे। राजू, काल वो छोरो आयो छो नंदू ने मारबा ताणी, पण जी टेम माळे तो मैं दसा को बीके घरां ने सही टेम माळे पूंच गो छो अर नंदू ने बचा लियो छो। नहीं, आज नंदू आपणा बीच में कोनी रहतो। बी छोरा के आ गलतफहमी छे कि नंदू निकिता ने बचावे छे अर आपणे खिलाफ साजिश करे छे। तो काका, बीसूं तो बचा लियो छो तू नंदू ने, फिर आज कड़े फंसगो नंदू? वो बात कर रियो जी हिसाब सूं वो बहुत बड़ी मुसीबत में फंस रियो छे। राजू, मने तो यां लागे छे वो छोरो वापिस आगो दिखे, क्योंकि काल वो बात कर रियो छो के बी हिसाब सूं आपका मन में नंदू के प्रति बहुत बुरी नफरत भर मेल्यो छो। काई वियो राजू, माथो कियां पकड़ लियो? काका, मैं नंदू ने खूब समझायो छो कि तू निकिता सूं कोई मतलब मत राखे। जियां मैं बीने भूल गो के बयां तू भी भूल जा, नहीं अगर थारे क्यूं वे गो के तो थारा टाबर रुळ जाएला। आज अगर वो छोरो नंदू के क्यूं कर दियो के तो आपां बीका घर का ने काई जवाब द्यांला? राजू, समझाबा ने तो मैं भी नंदू ने खूब समझायो छो कि निकिता का चक्कर में मत पड़े, पण यार वो मान्यो ही कोनी। ले चाल बीने हेर आचां, देखां वो काई मुसीबत में छे। ले जीजी, कर आयो बीको तो इलाज ही। साला का हाथ पग बांध आयो और मुंडो बांध आयो, अब काई कोनी कर सके वो। तो तू बीने गाडो तो बांध रियो छे के, अगर वो ढीलो रेगो छे के, तो खुलवार ब्याव बिगड़ा देलो। अये तू नो टेंशन रे, निका गाडो बांध रियो छूं, और फेर ऊपर सूं तालो और जुड़ आयो। तू तो बी निकिता ने काढ़ ल्या, जो चालां। अरे निकिता ने बींडे ले चाल र पतासा देलो काई, निकिता ने बींडे ही पड़ी रहबा दे। निकिता काम बिगड़ाबा में कोई कम थोड़ी छे, बा बींडे जार क्यूं क्यूं चूक कर देली। चल तो फेर इंडे ही पड़ी रहबा दे, एक कमरा में तो बा पड़ी रेली, एक कमरा बीको काको पड़्यो रेलो। तू तो एक कुआड़ जुड़ र आजा। अरे नंदी भाभी, नंदू कड़े छे? अजी कान टीक रा मार्यो, मने तो कोनी ध्यान है। क्यों, काई बात होगी? अरे छे कोई बात है, वो घरा सूं कणा सीक गयो छो, अर गयो जणा तने क्यूं खेर गयो छो काई? नहीं रा मार्यो, मने तो काई कोनी खेर गया। अर थे गया छा के, जणा थाकी गेल गेल बे भी निकळ गा छा। फेर तो राजू मने यां लागे छे, नंदू निकिता कने ही गयो दिखे, अर वो छोरो बीके साथ क्यूं ऊक चूक न कर दियो वे। नहीं काका, यां मत के, काई भी हो जाए, पण आपां नंदू के साथ ऊक चूक कोनी होबा द्यां। अजी रा मार्यो, काई बात होगी, यां घबरा रह्या क्यों छो थे? ए नंदी, काई बात कोनी, आवां छां देख म्हे। अजी जेठ जी रुको, जरूर थे म्हारा सूं कोई ना कोई बात छुपा रह्या छो। बात छे जो साची साची बता द्यो, थाने म्हारी सोगन छे। बे निका तो छे के? अरे तू चिंता मत करे, नंदू सही सलामत छे, विश्वास कर म्हां माळे। अजी, सब कुछ सही छे तो फेर थे अतरा घबरा रिया क्यों छो? कड़े छे बे, देखां बात कराओ बासूं। अरे अबार तो नंदू को फोन बंद आ रियो छे, जणा ही तो म्हाके अतरी घबराहट हो री छे। पण तू चिंता मत करे, म्हे वादो करां छां थारा सूं, नंदू ने सही सलामत उल्टो लेर आवांला। हे भगवान, या काई हो रियो छे म्हाकी साथ? मने तो क्यूं ध्यान ही कोनी। भगवान, तू रक्षा करजे बाकी, नहीं म्हारा टाबरां को कुण धणी छे। काका, आपां नंदी भाभी ने खे तो आया कि आपां नंदू ने सही सलामत उल्टो लेर आवांला, पण आपां अब नंदू ने हेरां कड़े? आपां ने तो ही कोनी ध्यान कि नंदू कड़े छे। राजू, आपां बी छोरा के घरां चालांला, मने पूरो पूरो शक छे बी छोरा माळे, बो ही नंदू की साथ क्यूं र की ऊक-चूक करियो छे। ले चाल फटाफट, लेट मत करे। देख हनुमान, सारी व्यवस्था तने ही संभालनी छे और व्यवस्था में कोई कमी भी नहीं रहनी चाहिए। तू तो बी टेंट आला ने फोन कर दे, जो वो टेंट को सामान पटक जाए। पापा जी धोक। खुश रो। थे आज अड़े कियां? घरां ब्याव की तैयारी कोनी कर रिया कांई? अजी काई हो, उदास क्यों होगा? अजी अब काई बताऊं थाने पापा जी, ब्याव ने लेर म्हाका कतरा सपना छा कि आपां इयां करांला, बियां करांला, कत्ती धूमधाम सूं ब्याव करांला, पण म्हाका सारा ही सपना अधूरा रेगा। अजी क्यों, यान की काई बात होगी? थे तो म्हारे गाढ़ी टेंशन कर दिया। अजी ब्याई जी, थासूं ज्यादा टेंशन तो म्हाके हो री छे, पण अब काई करां, बात ही यानी रेगी। अजी बताओ तो सही, बात काई होगी? अजी अब काई बताऊं थाने, मैं थाने जी टेम माळे बताई छो कि विदेश में एक कंपनी में म्हारी मीटिंग छे, तो पहली तो बे मने एक महीना बाद में बुलाया छा, पण काल बाकी मेल आई छे कि अर्जेंट में आणो पड़ेलो, अर बे 3 दिन बाद में ही बुलाया छे मने। अजी 3 दिन पाछे कियां जाओला? 3 दिन पाछे तो ब्याव ही छे। थे तो बाने मना कर द्यो कि मैं तो पाछे ही आऊंला, अर्जेंट में कोना आ सकूं। अजी पापा जी, बे साफ साफ लिखर भेज्या छे कि 3 दिन में मैं ज्वाइन न करियो के तो बे कंपनी दूसरा ने संभला देला। अजी आ ई बात छे तो अब काई करियो जाए? थे तो एक काम करो, बाने मना कर द्यो, थाने तो दूसरी कंपनी मिल जाएली। दूसरी कंपनी तो मिल जाएली पापा जी, पण बियाण की कोनी मिलणी की, बा बहुत बड़ी कंपनी छे। अगर बा कंपनी मिलगी मने, तो म्हारी जिंदगी सुधर जाएली। अजी थे तो खुद की कंपनी खोल रिया छा के, बा खोल लीजो। बियां भी खुद का काम की ओट कोनी होवे, और विदेश में कताक दिन रोला? अजी पापा जी, मैं बिंडे म्हारी खुद की कंपनी खोलबा ताणी ही जा रियो छूं। पहली मैं बी कंपनी में जार नॉलेज ल्यूला और पाछ खोलूला म्हारी कंपनी। अगर मैं बिंडे जार काम न सीख्यो के, तो कदे ही म्हारी खुद की कंपनी कोनी खोल पाऊंला। अजी मैं समझू छूं थाकी बात है, पर आपां कर भी काई सकां छां, आपणे काम ही आण को रेगो। ब्याव न होतो तो थे जा आता, म्हारे कोई दिक्कत कोनी छी। ब्याई जी, अब तो एक ही काम हो सके छे, आंकी जिंदगी भर की खुशियां के लिए आपां ने ब्याव की धूमधाम वाली खुशियां माळे पाणी फेरणो पड़ेलो। अजी ब्याण जी, थे खेबो काई चाहो छो, मैं समझ्यो कोनी। ब्याई जी, मैं तो आ खेबो चाहूँ छूं, भाई थे कियां भी आंका फेरा आज करवा द्यो। अगर आंका आज फेरा हो जाएला के, तो ब्याव वालो काम भी हो जाएलो, अर म्हारा बेटा को कंपनी खोलबा को सपनो भी पूरो हो जाएलो। अगर वो कंपनी खोल लेलो के, तो पूरी जिंदगी चैन पावेला। अजी ब्याण जी, ये काई खे रिया छो, आज फेरा कियां होला? पापा जी, दुनिया न देखली, आपां ने दुनिया ने कांड दिखाणो छे रे। बस एक बार कियां भी फेरा की रसम हो जाए। अजी तो देखो, आज तो फेरा काई भी स्थिति में कोनी हो सके। मैं तो तैयारी भी 3 दिन पाछे की कर मेली छूं और फेरा को मुहूर्त भी 3 दिन पाछे को ही छे। अजी पापा जी, मुहूर्त सूं काई वे छे रे, आपां पैदा हुआ छां जणा कुणसो मुहूर्त देखर पैदा हुआ छां, अर मरां जणा भी कुणसो मुहूर्त देखर मरां छां? मुहूर्त तो आपणो ही तो बणायोड़ो रे छे। थे तो मुहूर्त की चिंता मत करो, करा द्यो फेरा, सब सही हुएलो। देखो, मुहूर्त बिना काम करेड़ो तो म्हारे तो समझ सूं बाहर छे। अजी तो पापा जी, म्हे कसा मुहूर्त बणा ब्याव करबो चावां छां, पण अब बात ही आण की होगी। पीळा चावळ करेड़ा रेगा, नहीं तो बाद में ब्याव कर लेता। अजी थे कंपनी छूटबा का चक्कर में तो अत्ता काम कर रिया छो, तो थे एक काम करजो, म्हारी कंपनियां ने संभाल लीजो, बाने मना कर द्यो थे। छोरा, वो थारे आलो सुसरो सही कह रियो छे, तू तो आपणे 3 दिन पाछे ही कर लीजे ब्याव। 3 दिन पाछे ब्याव कर लो जणा ईं की कंपनियां तो मिल जाली तने। बियां भी निकिता आला काका ने तो आपां बांधर पटक ही आया आगे, 3 दिन तो कियां भी ढाब लेला। अरे डोकरी, तू पागल ही छे कांई? ईंकाली कंपनियां कड़े भागर चली जा री छे? इण मरिया बाद में बियां भी कंपनियां तो आपणी ही रेली। ईंके आगे अर पाछे खाबा आलो छे ही कुण? अजी कांई बात कर रिया छो, कर द्यो वा कंपनी आला ने मना। अजी पापा जी देखो, दूसरा का धन की आस नहीं करनी चाहिए। मैं म्हारा दम पा से म्हारी अलग पहचान बणाबो चाहूँ छूँ। जणा ही तो मैं विदेश में जार काम सीखर म्हारी खुद की कंपनी खोलबो चाहूँ छूँ। नहीं म्हाने काम करबा की कांई जरूरत छे, म्हां कन तो खुद कन ही इत्ता रिप्या छे कि म्हे सारी उम्र बैठ्या बैठ्या खा सकां छां। अजी बेई जी, अत्ता सोचो मत, पंडित जी ने बुलार फिरवा द्यो फेरा। अगर वो सक्सेस होगो तो थांकी बेटी भी पूरी जिंदगी चैन पावेली। अब देख ल्यो पापा जी, एक साइड तो ब्याव की 2 दिन की धूमधाम की खुशियां छे, अर एक साइड म्हारी अर ज्योति की पूरी जिंदगी की खुशियां छे। अब थां आले छे कि थे कांई चुनबो चाहो छो? अजी ज्योति को ब्याव छे ने, बहुत धूमधाम सूं करबा की इच्छा छी म्हारी। अजी पापा जी, थांकी नहीं, इच्छा तो म्हांकी भी धूमधाम सूं ब्याव करबा की ही छी, पण कां ठी के भगवान ने आ चीज मंजूर कोनी छी। जणा ही ऐन टेम माळे म्हारो भी इंडे सूं बुलावो आगो। पण थे चिंता मत करो, जो भी हुवे छे, जो बढ़िया ताणी हुवे छे। अर थांकी आ इच्छा छे कि मैं ज्योति को ब्याव धूमधाम सूं करूं, तो थांकी आ इच्छा भी पूरी हुवेली। मैं थोड़ा दिन बाद में बिंडे सूं छुट्टी लेर आ जाऊंला, अर फेर थे धूमधाम सूं रिसेप्शन कर लीजो। ब्याई जी, थे तो बुला ल्यो पंडित जी ने, थांका जवाई की सफलता के लिए थे अत्तो सो भी कोन कर सको कांई? बुलाऊं छूं देखां, थे तो मने संकट में फंसा दिया। पंडित जी, घरां ने आजो एक बार और फेरा की भी सारी सामग्री लेर आ जाजो। नंदू, ओए रे नंदू। काका यार, इंडे तो कोई कोन दिखे। जाक मकान के तो ताळो लाग रियो छे। राजू यार, आपां बिने बीके घरां भी हेर आया अर इंडे भी ताळो लाग रियो छे। फेर कड़े जा सके छे नंदू? ले चाल, बिने और ही कड़े हेरांला। काका, आपां ने ध्यान ही कोनी बीको, यहीं कड़े कड़े हेरां। थाणा में चालां कांई आपां रिपोर्ट लिखाबा ने? हाँ राजू, थाणा में ही चाल, आपणे कन और कोई ऑप्शन भी कोनी। नंदू के क्यूं वे न जाए, नहीं आपां बीकी लुगाई ने कांई जवाब देला। अबार बीसूं वादो कर आया छां कि आपां नंदू ने सही सलामत घरां ने उल्टा ल्यावांला। ले चाल तो यार काका, क्यूं लेट करे छे? आपां जत्तो ज्यादा लेट करांला के बत्तो ही ज्यादा नंदू की जान ने खतरो छे। जय श्री राम दोस्तों। दोस्तों, उम्मीद छे सभी भाई लोग मजा में होला और दोस्तों, आजकल थे वीडियो माले कमेंट और वीडियो ने शेयर बहुत कम कर रिया छो, तो था सभी भाई लोगां सूं हाथ जोड़ विनती छे कि आपणा वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करो यारो, और ज्यादा से ज्यादा कमेंट करो। कम से कम 2-3 हजार कमेंट तो कर दो। कमेंट के मायने या लिख दो कि आगलो वीडियो बाप की पगड़ी को ही बणावां या फिर कोई नया टॉपिक पे बणावां। और ई वीडियो में थाने सबसे बढ़िया एक्टिंग कुण की लागी, ई चीज का भी कमेंट कर दो। तो मिलांला जल्दी एक और बढ़िया वीडियो के साथ। अत्ते ही वीडियो ने फटाफट लाइक करो, शेयर करो और ज्यादा से ज्यादा कमेंट करो।